कह ये बहिनी समाचार। अरे नया समाचार तो ये ना बा। अरे बड़ा गर्मी होता है ये बहिनी अरे का का कर बतावा नया समाचार है घरी का बीतता गाँव में। अरे ये ना समाचार बाटे कि फलवा कले की फलवा से लेके भागी सब। ये बहिनी मत पूछो। हाँ आज के माई बाबू के इज्जत के ख्याले नहीं की सकल। नहीं। बाप के पगड़ी डुबा डाली सन। हाँ बतावा ये बहिनी छोटी बोले 9 महीना के पेट में पलली जन्म आई दहली आ 20 साल तक पलली। पता नहीं ये बहिनी के जन कौना मोह लाया में पड़ के हाँ आ माई बाबू के छोड़ के भाग गया। हाँ, ये दीदी ठीक है कर अच्छा ही बतावा कौनो इन्हीं काम करता नहीं करत कहाँ बड़ी सब। समाज में जाना तड़ू बहिनी ई लागत न कि पिचरवा उचरवा बनता आ उहे देखे नी आ सब प्यार मोबाइलवा में हाँ, तो रोज लेके घूमत ताली आ सब। प्यार मोहब्बत वाला हाँ। देख ले ताली सन हाँ अलग ताली सन प्यार मोहब्बत वाला करे कर आ छोड़ के भाग ताली सन। बाप मतारी का इज्जत कहाँ खत ना ये बहिनी नहीं से रख ना ना बाप को पगड़ी रख ताली सन के माई का इज्जत रख ताली ना ना सचो में एकदम बहुत दुर्गति हो गल बा इस का समाज करी? के। आ समाजों में नतिया सरकारो उहे बाटे हाँ उहे बाटे कि लपले ले जाते कि बालिक हो गई बड़ी सब तहनी के बिंदास आया लड़का शादी होता तो उमा पैसों देता हाँ सरकार। हाँ हम जाति में ब्याह करत ताली सन